आज क्रांति ब्लॉक चेंगमारी जीपी कर जोगेश चंद्र चाय बगान में INTTUC क्रांति ब्लॉक कर आह्वान से गेट मीटिंग कर आयोजन करल जाए रहे। विषय आने वाला 11 सितंबर 2022 के सर्वभारतीय तृणमूल कांग्रेस कर साधारण संपादक श्री अभिषेक बनर्जी चाय श्रमिक जनसभा करे आवत हैं। ई जनसभा के सफल बनाए कर लागिन प्रत्येक चाय बगान में गेट मीटिंग कर के श्रमिक भाई बहन मन के सभा कर बारे में जानल जाते और सभा के सफल बनाए कर लागिन आह्वान करोत हैं। इस सभा में उपस्थित रहलन INTTUC जिला सभापति राजेश लकड़ा, INTTUC क्रांति ब्लॉक परिश्रम चिकबड़ाई, क्रांति ब्लॉक सभापति महादेव रॉय, क्रांति ब्लॉक सभापति पूर्व सभापति महबूब आलम, पंचायत समिति पंचानन रॉय, युवा सभापति शकील अहमद, जोगेश चंद्र चाय बागान प्रेसिडेंट राम मुंडा, जोगेश चंद्र चाय बागान सेक्रेटरी सोमरातुरी और पूरा शाखा संगठन रहा। पूरा रिपोर्ट देखे कर लगिन जोहार दिवस के साथ बनल रहा। आगामी 11 सितंबर तृणमूल चा बागान श्रमिक यूनियन कर जे एक कर्मशाला है, जनसभा है, जे कि हमार सर्वभारतीय आइकॉन जे के अभिषेक बनर्जी से आवेग लेकिन मालबाजार में समस्त चा बागान का श्रमिक मन कर लेके प्रोजेक्ट बागान हो बस सेट गार्डन हो जितना हमारे मन श्रमिक मन आई सब को हमें कतारे कतारे जाके हमें हुआ वो जनसभा में भाग लो और उकर मुँह से हमें चा बागान के विषय में उकर का सोच है चा बागान के विषय में से के शायद वो राखी हो तो हमारे मन आशा करके राखिल जे हम इनका अभिषेक बंदोपाध्याय है उकर मुख से सुने कर चलते हमें जोरदार से हमें कतारे कतारे आदमी जाके वो सभा में योगदान करो और सफल बनब ये हमें चाहिए। परिचय? मोर नाम है के राम मुंडा, जोगेश चंद्र टी गार्डन गार्डन यूनिट का प्रेसिडेंट। रखा जा रहा है का विषय में रखा जा रहा है? 11 सितंबर सर्वभारतीय तृणमूल कांग्रेस का सभापति संपादक श्री अभिषेक बनर्जी मालबाजार जनसभा करे आवत है। चा जनसभा, श्रमिक जनसभा से श्रमिक जनसभा में हमने कतारे कतारे श्रमिक भाई बहन के लेके जाप से एक मैसेज दिली आज हमने कर गेट मीटिंग कर माध्यम से। अच्छा, तुम्हारा परिचय? मोर नाम परिश्रम चिकबड़ाई, क्रांति ब्लॉक INTTUC block president. আজকে মিটিং হলো ক্রান্তি ব্লকের যোগেশচন্দ্র চা বাগানে ট্রেড ইউনিয়নের পক্ষ থেকে 11 সেপ্টেম্বর আমাদের বাংলার যুবরাজ এবং অল ইন্ডিয়া তৃণমূল কংগ্রেসের সাধারণ সম্পাদক ওনার মালবাজারের রথের মাঠে জনসভা আছে। সেই জনসভার প্রস্তুতি হিসাবে আজকে আমাদের এই সভা এবং আমরা ক্রান্তি ব্লক থেকে প্রায় 10,000-এর মতো লোক নিয়ে সেই সভায় আমরা যাব। আমি এক্স ব্লক প্রেসিডেন্ট ক্রান্তি ব্লকের।